चलो भाई, 5 मिनट रुकही इहाँ, जेन जेन ला पानी पेशाब करना हे, गुटखा पानी खाना हे, ओमन कर लेव। अरे इहाँ कहाँ गुटखा पानी मिलही? इहाँ तो सब दुकान मन बंद हे। अउ तोला शरम लागथे, बीच शहर में पानी पेशाब करे बर रोके हस। कहाँ पहुँच गेन भाई? अउ गाड़ी ला एक कनिक धीरे चलाए कर न जी, बंग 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 उड़ियाथस ते। धीरे धीरे तो चलावत लावत हों यार, कोमाखान पहुँचेन अभी। अरे यार, तैं मेर काबर रोके हस गाड़ी ला? सुन्ना देख के रोके रहते। अरे इही करा त बने सुन्ना दिखत हे करके रोक देंव। चल चल, आगू कोती चल, आगू कोती सुन्ना देख के रोकबे। ठीक हे, ठीक हे, 2 मिनट आत हों, फिर चलबो। इतना जोर से गाड़ी ल भगाथे भाई, डर लागथे इहाँ। एक तो धरे वरे के काहीं नइ हे। हव भाई, सही बात हे। छोटू, बने बइठे रहिबे ना, उड़िया उड़ी जाबे नहीं तो। अरे मैं नइ उड़ियावंव, मोर तीर तो धरे के हे जी, जमजमा के धरे हंव। धरे के हे? काला धर के बइठे हस? अरे मैं तो एदे चूल्हा ल जमा के धरे हंव, बइठे हंव ना। चूल्हा ल धर के बइठे हस? अउ चूल्हा गिरही त कइसे करबे? अरे ये काबर गिरही? एला तो बबलू ह बांधे हे। ओला मैं कहाँ बांधे हों यार, रस्सी नी मिलिस तहां नइ बांधे हों, वइसनेच राख दे हों। काय कहे? नी बांधे हस? बड़ा अलकरहा आदमी हस बबलू भाई, मैं तोला बांधे करके इही ल धर के आवत हों यार, तोर भरोसा में। अभी मोरे हैप्पी न्यू ईयर हो जातिस। तभे तो कहत हों बने धरे रह करके। ते कइसे चुपचाप हवस? कुछु नइ कहत हस? का भरे हस मुंह में? काय ऊं ऊं करथस जी? का भरे हस मुंह में? अरे, ये गाड़ी में बइठे तहन एला उल्टी लागथे। उल्टी कर डरे हे अउ मुंह में धर के बइठे हे अउ ऊं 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 करत हे। बड़ा असाध आदमी हस जी। उल्टी कर डरे हे तो जा ना उलक के आबे जी। काय? काय कहिथस? उलक के आहूं तहन अउ उल्टी लागही त कइसे करहूं कहत हे। भइगे रहन दे तेकर ले, उही ला मुंह में भरे रह। अरे यार, ये ड्राइवर कतका समय आही? मोला जोर से एक नंबर लगत हे। कहाँ गे हे जी हा? बता गे हे कोनो ला? वो कोमाखान में एसके सर रथे, ओकर करा मिले गे होही, ओकर पहचान के हरे। बैसाखू भाई, कइसे पूरा सुन्ना लागत हे जी? लॉकडाउन तो नइ हो गे हे इहाँ? हैं? अरे नइ होय न यार, लॉकडाउन के नाम लेके मत डरवाओ ना। पिकनिक जावत हो त अच्छे से चलो ना यार, काबर सबके मुंह में 12 बजे हे। मुंह में नइ कहाय छोटू, चेहरा में 12 बजे हे कथे। जेमा भी बजे रहय ना यार, बजे हे ना 12। चलो भाई, कोन कोन नीचे हो, बइठ जाओ, गाड़ी छूटने वाला हे। अरे अंधरा गतर के, कोनो नइ उतरे हे, नइ देखत हस? ओ, का हे, मैं ह ना बस के ड्राइवर रहेंव ना, तो कहे के आदत हो गे हे। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, चल अब जल्दी चल, अउ धीरे धीरे चलाबे, ये गैस चूल्हा बंधाए नइ हे। धीरे धीरे चलावत आवत हों जी। अउ धीरे चलाबे, कहीं गिर विर गेव नहीं, मरत ले मारहूं तोला। गिर जाबे त कइसे मारबे यार, तेकर ले अभी ले मार ले राजा। ठीक हे, ठीक हे, चल भाई चल, लेट होथे, चल। हव, हव, ले ठीक हे, ठीक हे, चलो। अरे वाह, मजा आ गया भाई, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त है यार, क्या सीन है। हव यार, एक नंबर सीन हे। बैसाखू भाई, मैं क्या बोलता हूँ, यहीं पर खाना बनाते हैं, मजा आ जाएगा यार। अरे वाह, एक नंबर जगह हे बैसाखू भाई, इही मेर खाना बनाथन, छोटू ठीक कहत हे। त ठीक हे फिर, इही मेर फाइनल करो, चलो इही मेर सामान ला लाबो। बस बस बस, अतके खुश हो, चल सामान भी लानना हे। मजा आ गे भाई, नानपन ले सपना रिहिस हे गंगरेल बांध आतेंव करके, आज गंगरेल बांध देख के खुश हो गेंव। गंगरेल भगवान की जय। हैं? गंगरेल कहाँ भगवान हे? अरे माता होय चाहे पिता होय, जय बोला देंव बस। चलो सामान लानथन, चलो। लेन कइसे करत हो यार, मोर मुड़ी पिरा गे ने, कहाँ उतारना हे एला बताओ। ए दे इही मेर लान के उतार। रुक, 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 रुक। छी, इहाँ तो काय हे जी? बरसात घलो हे यार। आछी। भयंकर बदबू करत हे यार। अरे काय ला छी छी करथो जी? तैं ह इती मत आ, झन देख, नहीं तो अउ उछर पोकर डारबे। अरे गंदा हे ते मेर ले चलो ना यार, ए मेर काबर खड़े हो, ओक ओक करत हो। मैं उतारों कि नहीं तेला बताओ यार। ले, तोला अतका हड़बड़ी हे ना, उतार दे, उतार दे, इही में उतार दे ले। हाँ, ए मत उतार, टट्टी कस लागथे। अरे नहीं होय ना, गोबर हरे। गोबर हर कभू पीला कलर के रही देखे हस? अरे त गाय माता ह पेप्सी पिए रहिस होही त पीला नहीं हागही जी। अरे आदमी के हरे ना यार। जब मैं गोबर ए कहत हंव त समझ नइ आत हे। आदमी के हरे, कइसे बस्सात हे, नइ देखत हस? गोबर हरे ना यार, कइसे नइ मानस? आदमी के हरे। गोबर हरे। अरे तुमन काबर झगड़ा होत हो यार? मोला इहाँ गरू लागत हे, अउ चख के देख लो, तहन पता चल जाही। एला का होगे? ए कहाँ भाग गे? ओहा उल्टी करे बर चल दिस। एला कहाँ उतारना हे बताओ? दूसरा जगह चलो भाई, ए मेर गंदा हे। खाना भले दूसरा जगह बनाबो, लेकिन गोबर हरे, जाने? आदमी के। अरे तुमन काबर झगड़ा होत हो यार? आदमी के होय चाहे गोबर होय, ए जगह खाना नइ बनाना हे ना। चलो दूसरा तरफ चलो। जल्दी चलो भाई, मोला बड़ गरू लागत हे। ले चल, दूसरा तरफ चल, लेकिन गोबर हे, समझ गे? अरे वाह, क्या सीन हे! इही करा खाना बनाथन बैसाखू भाई। ठीक हे ना, इही करा बना लेथन। ठीबू, चल इही करा सामान ला उतारो। अउ छोटू, तैं ह कतका बेर ले अंधा लंगड़ा कस ओकर मुड़ी म बइठे रहिबे, उतर चल। अरे पहिली क्लियर कर लो भाई, ये जगह साफ सुथरा होथे कि नहीं, तभे मैं ह उतरहूँ। उतर यार, चल, तोला बोहे बोहे मोर मुड़ी पिरा गे। चल भाई ला, इही मेर चूल्हा ला उतार। हव भाई, ले जल्दी उतार, मोर मुड़ी पिरा गे। ले, ला दे चल। अरे यार, रुको, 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 रुको। फिर का होगे तोला? काबर रुके ला बोलत हस? तुमन ला ये जगह सही लागत हे? कहीं सुंघात नइ हे? का सुंघात हे तुहीच ला? तोर नाक ह सड़ गे हे कस लागथे, तुही ल बस्सात हे। ले जल्दी बताओ ना यार, उतारना हे कि नहीं? तैं पहले नीचे उतर तो, फिर का बस्सात हे तेन ला बताबे। माँ कसम यार, माँ कसम भाई, बिक्कट जोर से बस्सात हे। वहाँ कोई खूंदे उंदे थोड़ी हो? नहीं बैसाखू भाई, मैं तो नहीं खूंदे हंव जी। महू नहीं खूंदे हंव भाई, मोला अइसे झन देखो। अरे यार, फिर बस्सात का हरे? छी, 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 एकदम ताजा वाला बस्सात हे यार। अइसने काबर बतावत हस यार? ओहा उछर पोकट डरही, एक तो ओला अइसने उल्टी लागत हे बिचारा ला। मोला उतारना हे नहीं, तेन ला बता यार, मोर मुड़ी पिरा गे। रुक ना यार, जगह तो फाइनल होवन दे। काय हर बस्सात हे छोटू, बने बता तो। अइसे लागत हे, जानो कोनो रात के मरत ले खाय हे, अउ आके इही करा बइठे हे। एकरा कोन बइठही जी? बैसाखू भाई, वहाँ दे एक ठन मोटरसाइकिल खड़े हे यार, ओकर पीछू म कोनो हे कस लगथे। हैं? चल तो जाके देखबो, चल। अरे यार, तुमन रुको, हमन ला जावन दे। चल जी। मैं ह का तोर डौकी हूँ, हर बात ला मानहूँ? तोला देखना हे तो तिही हर जा। डौकी नो हरस भाई, वैसे भी आजकल डौकी मन हर बात ला कहाँ मानथे। चल भाई चल, थोड़ा आगे चल। का होगे छोटू, का देख डरे? मैं सामान ला कति जगह उतारों यार, तेन ला बताओ। अरे झिन उतार, यहू करा लफड़ा हे। चलो दूसरा कोती चलो। का होगे, कुछु बताबे छोटू? दो टूरा ह मोटरसाइकिल के ओधा में हगे ल बइठे हे। नरेंद्र मोदी के स्वच्छता अभियान के धनिया बोत हे। ओए, चल भाग इहाँ ले। पिकनिक स्पॉट मन ला इसने गंदा करथो, तुमन ला शरम नहीं लगे? भाग इहाँ ले, नहीं तो जे निकाले हस उही में फेंक के मारहूँ। अरे ओला छोड़े हस तो छोड़े हस, मोटरसाइकिल ला तो लेवत जा। तुमन पहली जाके पिकनिक बर जगह फाइनल करके आओ, तबे मैं सामान ला उहाँ ले जाहूँ, नहीं तो नहीं ले जाऊँ।